श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम। शुक्लां भरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। यस्य दुरदवक्त्राद्या पारिषद्या परश्शतं विघ्नं निघ्नन्ति सततं विक्ष्वक्सेनं तमाश्रये। व्यासं वसिष्ठनप्तारं शक्ते पौत्रमकल्मषं पराशरात्मजं वन्दे शुकतातं तपोनिधिं। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे। यस्य स्मरणमात्रेण जन्मसंसारबन्धनात् विमुच्यते। नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे। ओं नमो विष्णवे प्रभविष्णवे। श्रीवैशम्पायनमुवाच श्रुत्वा धर्मानशेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः शान्तनवं पुनरेवाभ्यभाषत। युधिष्ठिरमुवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं सुबन्तः कं कमर्चन्तः प्राप्नुयार्मानवा शुभं। को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं जपन्मुच्यते जन्तुर्जन्म संसारबन्धनात्। श्रीभीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवम् अनन्तं पुरुषोत्तमं सुवन्नाम्न सहस्रेण पुरुषः सततोत्थितः। तमेव चार्चयन्नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायान् स्तुवन् नमस्सञ्च यजमानस्तमेव च। अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन्नित्यं सर्वदुःखादिगो भवेत्। ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनादं महाद्भुतं सर्वभूतभवोद्भवं। एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिकमतमो मतः। यद्भक्ता पुण्डरीकाक्षं सवैरचेन्नरः सदा। परमं यो महातेजः परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्मा परमं यः परायणं। पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानां यो व्ययपिता। यतः सर्वाणि भूतानि भवन्यादियुगागमे यस्मिन् च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये। तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णोर्नाम सहस्रं मे शृणु पापभयापहं। यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये। ऋषिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः छन्दोनुष्टुप् तदा देवो भगवान् देवकीसुतः। अमृतांशुद्भवो बीजं शक्तिर्देवकी नन्दनः तिसामा हृदयं तस्य शान्त्यर्थे विनियुज्यते। विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम्। अस्य श्री विष्णु दिव्य सहस्रनाम स्तोत्र महामन्त्रस्य श्रीवेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्टप् छन्दः। ते महाविष्णु परमात्मा श्रीमन्नारायणो देवता। अमृतांशुद्भवो भानुरिति बीजं देवकीनन्दनस्रष्टेति शक्तिः उद्भवक्षोभनो देव इति परमो मन्त्रः। शङ्खभ्रुन्नन्दकी चक्रीति कीलकं शाङ्घधनुभगदाधर इत्यस्त्रं रथाङ्गपाणिरक्षोभ्य इति नेत्रं तिसामा सामगः सामेति कवचम् आनन्दं परब्रह्मेति योनिः ऋसुः सुदर्शनकाल इति दिग्बन्धः। श्रीविश्वरूप इति ध्यानं श्रीमहाविष्णुप्रीत्यर्थे श्रीसहस्रनाम जपे विनियोगः। ध्यानम् क्षीरोधन्वत्प्रदेशे शुचिमणिविलत्सैकते मौक्तिकानां मालाक्लुप्तासनस्व स्फटिकमणिनिभै मौक्तिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरभ्रैरदभ्रैरुपरि विरचितै मुक्तपीयूषवर्षै आनन्दीनः पुनीयाधरिणलिनगदा शङ्खपाणिमुकुन्दः। भूपादौ यस्य नाभिवेदसुरनिलच्चन्द्रसूर्यौ च नेत्रे कर्णावासा शिरोध्यौ मुखमपि दहनो यस्य वास्तेयमब्धिः अन्तस्थं यस्य विश्वं सुरनरखगो भोगि गन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यते तं त्रिभुवन उपशं विष्णुमीशं नमामि। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वाकारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्साङ्कं कौस्तुभोद्भसिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं नमः समस्तभूतानाम् आदिभूताय भूभृते अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसेरुहेक्षणं सहरवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमम्बुदश्याममायाताक्षमलङ्कृतं चन्द्राननं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्कितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यं सहितं कृष्णमाश्रये। ॐ विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यद्भवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा च मुक्तानं परमां गतिः अव्ययपुरुषः साक्षिक्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहपुः श्रीमान् केशवपुरुषोत्तमः सर्वः शर्वशिवस्तानुभूतादिनिधिरव्ययः संभवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः स्वयंभुशंभुरादित्या पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो दाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेशः पद्मनाभो मरप्रभुः विश्वकर्मा मनुस्वष्टा सविष्टस्तविरो ध्रुवः अग्राह्य शाश्वतः कृष्णो लोहिताक्षपदर्दनः प्रभूतदिकगुप्तामा पवित्रं मंगलं परम् ईशान प्राणध प्राणो ज्येष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्शा कृतघ्नः कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्मा विश्वरेता प्रजाभवः अह संवत्सरो व्यालः प्रत्यह सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धि सर्वादिरच्युतः वृषाकपिरमेयात्मा सर्वयोगविनिष्कृतः वसुर्वसुमना सत्य समात्मा समितिन् समः अमोघा पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोने शुचिस्रवा अमृतः शाश्वतस्तानुवरारोहो महातपः सर्वगः सर्वविद्भानो विक्ष्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यांगो वेदांगो वेदवित्कविः लोकाध्यक्षसुराध्यक्षो धर्माध्यक्षकृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहः चतुर्धनुष चतुर्भुजः भ्राजिष्ठुर्भोजनं भोक्ता सहिष्ठुर्जगदादिजः अनगो विजयो जेता विश्वयोनि पुनर्वसु उपेन्द्रो वामनप्रांशु अमोघा सुचिरूर्जितः अतीन्द्रियसङ्ग्रहः सर्वोद्धतात्मा नियमो यमः वैद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देशोपु श्रीमान् अमेयात्ममहादिदृक् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासताङ्गतिः अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचिद्दमनो हंसा सुवर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभसुतपा पद्मनाभा प्रजापतिः अमृत्यु सर्वदृक्सिंहा सन्दाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्दर्शनः शास्ता विश्रुतात्मसुरारिः गुरुर्गुरुतमो धामा सत्यसत्यपराक्रमः निमिषो निमिषस्रग्वी वाचस्पतिरुदारधिः अग्रनिर्ग्रामणी श्रीमान् न्यायो नेतसमीरणः सहस्रमूर्ता विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् अवर्तनो निवृत्तात्मा संवृत संप्रमर्दनः अह संवर्तको वह्नि अनिलो धरणीधरः सुप्रसादा प्रसन्नात्मा विश्वधृक् विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्कुतुः साधुर्जह्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकुच्युचिः सिद्धार्थ सिद्ध संकल्पः सिद्धिदः सिद्धिसाधनः वृषा हि वृषभो विष्णु वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानस्य वियुक्तश्रुतिसागरः सुभुजोद्धरो वाङ्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूप शिभिविष्टप्रकाशनः ओजस्तेजो दुतिधरः प्रकाशात्मप्रतापनः बुद्धस्पष्टाक्षरो मन्त्रा चन्द्रांशु भास्करद्युतिः अमृतांशुद्भवो भानु शशिबिन्दुसुरेश्वरः औषधं जगतस्येतु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाद पवन पावनो नलः कामः कामकृत्कान्ता कामः कामप्रदप्रभुः युगादिकृत युगावर्तो नैकमायो महाशनः अद्युस्सो व्यक्तरूपस्य सहस्रजितनन्दजित् इष्टो विशिष्टशिष्टेष्टः शिखण्डी नहुषो वृषः
क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहु महीधरः अच्युत प्रदित प्राणः प्राणदो वासवानुजः अपारं निधिरधिष्ठानमुप्रमत्त प्रतिष्ठितः स्कंधः स्कंदधरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानु आदिदेवो पुरन्दरः अशोकास्तारणस्तार शूरशौर्यजनेश्वरः अनुकूलशतावर्तः पद्मी पद्मनिभेक्षणः पद्मनाभो रविन्दक्ष पद्मगर्भशरीरभृत् महर्तिबुद्धो वृद्धात्मा महक्षो गरुडध्वजः अतुलशरभो भीमः समायज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्ष्मण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जनः अक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरसः महीधरो महाभागो वेगवानमिताशनः उद्भवक्षोभनो देव श्रीगर्भपरमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः व्यवसायोस्तानः संस्थानस्थानदो ध्रुवः परद्धि परमस्पष्टतुष्टपुष्टसुभेक्षणः रामो विरामो विरतो मार्गो नयो नयो नयः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठः पुरुषः प्राणः प्रणदः प्रणवपृदुः हिरण्यगर्भशत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः ऋतुसुदर्शनः कालपरमेष्टि परिग्रहः उग्रसंवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावरस्थानप्रमाणं बीजमव्ययम् अर्धो नर्धो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णसविष्टो भूधर्मैपो महामकः नक्षत्रनेमि नक्षत्री क्षमक्षामसमीहनः यज्ञयुज्यो महेजश्च क्रतुस्सत्रां सुताङ्गतिः सर्वदर्शी मुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुहृतः सुमुखः सुमुक्षः सुकोशः सुखदो सुहृत् मनोहरोचितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापनः शोषो व्यापी नैकात्मा नैकर्मकृत् वत्सरो वत्सलो वस्नि रत्नगर्भो धनेश्वरः धर्मकृत् धर्मकृत् धर्मे सदसक्षरमक्षरम् अभिज्ञात् सहस्रांशु विधाता कृतलक्षणः घभस्तिनेमि सस्ता सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवोद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणः सोमपो अमृतस्वम पुरुजित् पुरुषत्तमः विनयो जयत् सत्यसन्धो दाशरः सात्वतां पतिः जीवो विनीता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्भो निधिरनन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः अजो महर्ष स्वाभाव्योजितमित्रा प्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्द सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपद श्रीदशाध्यक्ष महाशृङ्गकृतान्तकृत् महावराहो गोविन्द सुशेषन कनकाङ्गदिः गुह्यो गभीरो गहनो गुप्तचक्रगदाधरः वेदस्वाङ्गोजितकृष्णो दृढः सङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगः नन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वा कण्डपरशुद्धारुणो द्रविणपदः दिविक्षुः सर्वदृग्वासो वासत्परिरयोनिजः विसामा सामग साम निर्वाणं भेषजं विसक् संन्यासकृच्छमशान्तो निष्ठशान्तिपरायणं शुभाङ्गशान्तस्रष्ट कुमुदकुवलेशयः गोहितो गोपतिर्मार्ग वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ति निवृत्तात्मा संक्षेप्त श्रीमकृच्छिवः श्रीवत्सवक्षाः श्रीवासः श्रीपति श्रीमताम्बरः श्रीधः श्रीशः श्रीनिवास श्रीनिधि श्रीभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वक्षसिंह सतानन्दो नन्दिर्ज्योतिगणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्ति चिन्ह संशयः उदीर्ण सर्वतच्चक्षुरनीशा शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूति विशोका शोकनाशनः अर्चिस्मान् अर्चितकुम्भो विशुदात्मविशोधनः अनिरुद्ध प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमः कालने मिनः वीरः शौरिशूरजनेश्वरः त्रिलोकात्मत्रिलोकेश केशवः केशिहरिः कामदेव कामपाल कामिकान्तकृतागमः अनुविद्येश विष्णो वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकुद् ब्रह्म ब्रह्म ब्रह्मविवर्धनः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेज महोरगः महाकतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः तव्यस्तव प्रियं स्तोत्रं स्तुतिस्तोत्रारणप्रियः पूर्णपूर्णयिता पुण्य पुण्यकीर्तिरणामयः मनोजवतीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेव वसुर्वसुमना हविः सद्गति सत्कुति सत्ता सद्भूति सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवास सुयामनुः भूतवासो वासुदेव सर्वास निलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरो दापराजितः विश्वमूर्ति महामूर्ति दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्ता शतमूर्तिशताननः एकोनैकस्तवकं किम् इतमनुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्ण हेमांगो वरांगा चंदनांगदिः वीरः विषमशून्यो घृतासी रसलश्चलः अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृत् सुमेधा मेधजो धन्या सत्यमेधा तरादरः तेजो वृषो धुतिधरः सर्वशस्त्रभूताम्बरः
प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नेकशृंगो गदाग्रजः चतुर्मूर् चतुर्बाहु चतुर्व्यूह चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेद विदेकपात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरितिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारेह शुभांगो लोकसारंगा सुतंतु तंतुवर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भव सुंदर सुंदो रतना वसुलोचनः आर्गो वाजशृंगी जयंत सर्वविजयी सुवर्णबिंदु रक्षोभ्य सर्वभागेश्वरेश्वरः महाहृदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुद कुंदर कुंद पर्जन्यो पावनो निलः अमृताशो अमृतवपु सर्वज्ञो सर्वतोमुखः सुलभ सुवृत सिद्ध शत्रुजित् चतुर्दापनः निग्रोधो दुम्बरो अश्वस्त चानुरांध्र विशूदनः सहस्रात् सहस् सप्तजीवा सप्तैदा सप्तवाहनः अमूर्तिरनघो चिन्त्यो भयकृद् भयनाशनः अनुगुह्य तृषः स्थूलो गुणर्गुण निर्गुणो महान् अदुत स्वदुत स्वास्य प्राग्वांशो वंशवर्धनः भारकृत् कदितो योगी योगीश सर्वकामदः आश्रम श्रमण क्षामः सुपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दंडो दमयितातमः अपराजिता सर्वसहोनेना नियमो यमः सत्यवान् सात्विकः सत्य सत्यधर्मपरायणः अभिप्राय प्रियारोहः प्रियकृत्प्रीतिवर्धनः विहाय सगतिर्ज्योति सुरजुत हुतबुग् विभुः रविर्विरोचना सूर्या सविता रविलोचनः अनंतो हुतबुद्भोक्ता सुखदो नैकजोग्रजः अनिर्विण्ण सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनान् सनातनातमः कपिल कपिरव्ययः स्वस्तिदक् स्वस्तिकृ स्वस्ति स्वस्तिभुक् स्वस्ति दक्षिणः रौद्रो कुंडली चक्री विक्रमोर्जित शासनः शब्दाधिक शब्दसः शिशिर शर्वरीकरः अक्रूर पेशलो दक्षो दक्षिण क्षमिनांबरः विद्वत्तमो वीतभय पुण्यश्रवणकीर्तनः उत्तराणो दुष्श्रुतिया पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणस्तंतो जीवनः पर्यवस्थितः अनन्तरूपो अनन्तश्री जितमन्युर्भयापहः चतुरष्टो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिभूर्गुहो लक्ष्मी सुविरो रुचिरांगदः जननो जन जन्मादि भीमो भीम पराक्रमः आधारण लियो दाता पुष्पहासा प्रजागरः ऊर्ध्वः सत्पदाचार प्रणध प्रणवपनः प्रमाणं प्राणनिलया प्राणधुक् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्युजरातिगः भूर्गो स्वस्तुरस्तार सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञ यत्पतिर्यज्वा यज्ञांगो यज्ञवाहनः यज्ञभृक् यज्ञकृत् यज्ञी यज्ञभुक् यज्ञसाधनः यज्ञान्तकृत् यज्ञगुह्य मन्न मन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैखान सामगायनः देवकी नंदनस्ट्रष्टा क्षितीशा पापनाशनः शंखभृन्नंदकी चक्री शांगधन्वगदाधरः दांगपानि रक्षोभ्या सर्वप्रहरणायुधः श्री सर्वप्रहरणायुध ओं नम इति वनमाली गदीशांगी शंकी चक्री च नंदकी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु वनमाली गदीशांगी शंकी चक्री च नंदकी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु वनमाली गदीशांगी शंकी चक्री च नंदकी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु इतीदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः नाम्नां सहस्रं दिव्यानामशेषण प्रकीर्तितं या इदं शृणुयात् नित्यं यश्चा परिकीर्तयेत् न शुभं प्राप्नुयात् किंच सो मुत्रेह च मानवः वेदान्तगो ब्राह्मण्यश्च क्षत्रियो विजयी भवेत् वैश्योदन समृद्धत् स्यात् शूद्र सुखमवाप्नुयात् धर्मार्थे प्राप्नुयात् धर्मम् अर्धार्थे चार्धमाप्नुयात् कामानवाप्नुयात् कामे प्रजार्थे चाप्नुयात् प्रजां भक्तिमान्य सदोत्ताय शुचि सद्गत मानसः सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतत् प्रकीर्तयेत् यशः प्राप्नोति विपुलं ज्ञाति प्राधान्यमेव च अचलां श्रेयमाप्नोति श्रेयः प्राप्नोति उत्तमं न भयं क्वचिदाप्नोति वीर्यं तेजस्तविन्दति भवत्यरोगो दुतिमान् बलरूपगुणान्वितः रोगार्तो मुच्यते रोगात् बन्धो मुच्येत बन्धनात् भयान्मुच्यते भीतस्तु मुच्येदापन्न आपदः दुर्गान्नतिरत्याशु पुरुष पुरुषोत्तमं सुवर्णाम्न सहस्रेण नित्यं भक्ति समन्वितः वासुदेवाश्रयो मच्छो वासुदेवपरायणः तरुपापि शुद्धात्म याति ब्रह्म सनातनं न वासुदेव भक्तानां शुभं विद्यते क्वचित् जन्म मृत्यु जरा वेदी भैवं नयोपजायते इमं स्तवमधीयान श्रद्धा भक्ति समन्वितः युज्येदात्मसुखक्षांति स्मृतिकीर्तिभिः न क्रोधो न समात्सर्यं न लोभो न शुभामतिः भवन्ति कुरु पुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे दौसचन्द्रार्क नक्षत्रं कं दिशो भूर्गुहो दधिः वासुदेवस्य वीर्येण विधृतानि महात्मनः असुरासुरगन्धर्वं सैक्षरोगराक्षसं जगद्वसे वर्तदेशं कृष्णस्य सचराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धि सत्त्वं तेजोबलं रुति वासुदेवात्मकन्याः क्षेत्रं क्षेत्रज्ञ एव च सर्वगमनामाचार प्रथमं परिकल्पते आचार प्रभो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषयः पितरो देवा महाभूतानि दातवः जंगमा जंगमं चेदं जगरन् नारायणोद्भवं योगो ज्ञानं तदा सांख्यं विद्या शिल्पादि कर्म च वेदशास्त्राणि विज्ञानम् एतत् सर्वं जनार्दनात् एको विष्णुर्महाद्भुतं पृथक् भूताननेकशः
तिन्लोकान् व्याप्तभूतात्मा भुङ्गे विश्वभुग्व्ययः इमं स्तवं भगवतो विष्णुर्व्यासेन कीर्तितं पठेदिच्छेत् पुरुषः प्राप्तं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगतः प्रभुमव्ययं भजन्ति ये पुष्कराक्षं न ते यान्ति पराभवम् ॐ नमः इति अर्जुनं वाच पद्मपत्रविशालाक्ष पद्मनाभसुरोत्तमा भक्तानामनुरक्तानां त्रात भवजनार्दन श्रीभगवानुवाच यो मां नाम सहस्रेण स्तोतुमिच्छति पाण्डव सोऽहमेकेन श्लोकेन सुत एव न संशयः ॐ नमः इति व्यास उवाच वासनात् वासुदेवस्य वासितं ते भुवनत्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोऽस्तुते श्रीवासुदेव नमोऽस्तुते ॐ नमः इति पार्वत्युवाच केनोपायेन लघुना विष्णोर्नाम सहस्रकं पठ्यते पंडितैः नित्यं श्रोतुमिच्छाम्यहं प्रभु ईश्वरं उवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने श्रीरामनाम वरानन ॐ नमः इति ब्रह्मोवाच नमोस्तनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः श्रीसहस्रकोटियुगधारिण ॐ नमः इति संजय उवाच यत्र योगीश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम श्रीभगवानुवाच अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे आर्ता विषन्ना शिथिलाश्च भीता घोरेषु च व्याधिस्तु वर्तमाना संकीर्तनारायण शब्दमात्रं युक्तदुःखा सुखिनो भवन्तु कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। श्रीमहाभारते शतसहस्रिकायां वैयासिक्यां अनुशासन पर्वाणि मोक्षधर्मे श्री भीष्म युधिष्ठिर संवादे श्री विष्णु दिव्य सहस्रनाम स्तोत्रं नाम 51 ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो नारायणाय अच्युता अनंत गोविंद माधव मधुसूदना अच्युता अनंत गोविंद माधव मधुसूदना।